अतका दिन होगे हमर बिहाव ला होय, कोनो कोती घुमाए बर नइ लेगे हवय। का हमला नइ लगत होही घूमे जाए के शौक? का इहाँ हमन बुते काम करे बर आए हवन? अपन मन बइठे बइठे राजा कस खावत बोजत हवय। लेगहूँ तो वो मोर भाग्य लक्ष्मी। हाँ, त कब लेगबे घुमाए बर? मोर कोनो सहेली मन घूम के आगे हवय, कोनो सहेली मन घूमे बर जावत हे, घूमे के नाम से त हमर किस्मतेच खराब हे। रोज रोज ताना सुनथस त अच्छा लगथे रे, जा न घुमा के आ जा रे। अही तो मैं सुनना चाहत रहेंव, कब घुमाए बर लेग जा कही कहिके। चल तैयार हो मोर भाग्य लक्ष्मी। सही जी। हव। अरे आ ना वो मोर चंदा, अंधियार हो जाही, चंदैनी होही, ततका भी आबे ती मैं घाम म खड़े खड़े उकता गे हंव, एक न एक तो घुमाए लेगत हंव, तैं टाइम करत हस। रुक ना जी, ये ते सैंडल ह टूट गे, तेने चिपका के पहिन के आवत हंव, चार दिन होगे ले दे, ले दे के कहत हंव, लेवत तो नइ हस। जल्दी आ ना वो। दे छोटू जोड़ा नरियर। एक नंबर भौजी पाएस भैया, अउ का बात हे गा, भारी मगन हस। अबे साले, बैल घुमाए ला हंव त मगन नइ रहों बे। ए धर पैसा ल, दे नरियर ला। चल जी। तैं काबर ग्राहक मन में लपर लपर गोठियाथस टूरा? हैं, नवा नवा देखथस त। ले तैं इही में बैठ, मैं तोर बर ठंडा लेके लात। ले तैं छइहां म आराम कर, मैं तोर बर ठंडा लेके आत हंव ना। इमे ले घूम के गार्डन लेक कहिहूँ, फेर संझा हो जाही, शॉपिंग में जाबो, फेर घर चल देबो। अई रुचि। क्या यानो तैं? अब्बड़ दिन बाद मुलाकात होइस बहिनी। का करबे बहिनी, मोर ददा मोर फोन ला कुचर दे रहिस हे, तहां सीधा बिहाव करवा दिस, तेखर सेती कखरो लंग बातचीत नइ होइस हे। ओही हाल तो मोरो हे बहिनी। आ बैठ के गोठियाबो। थोकन तिरियात भाई, मुहूँ ल गोड़ धोन दे। अरे राजा तैं? ए जलेश्वर, अरे भारी दिन म भेंट होइस भैया, तैं भुलाइए गे रहे, 12वीं के बाद कोनो दिन फोन लगाते यार। कइसे करबे यार, काम बूता के मारे टाइमे नइ मिलत रहिस, तहूँ नइ लगा सकत रहे। अबे का मेहंदी लगात भैया टूरी मन असन। अभी नवा नवा बिहाव करे ना, ते रचे तेन अभी नइ छूटे हे। यार, ते बला घलो नइ हस जी। दोहा त मोर सेटिंग हे भैया, ओखर बिहाव होगे, ओ अपन डौका ल धर के नइ आतिस। दोहा मोर सेटिंग हे भैया, ओखरो बिहाव होगे, ओहू अकेल्ला हे, अपन डौका ल धर के नइ आतिस। अबे ओह त मोर बाई हे बे। अबे ओह मोर बाई हे बे। सारा मोर बाई ल पटाए रहे तैं हा। सारा तैं मोर बाई ल पटाए रहे तैं हा। ये तो ज्यादा होवत रे सारा तैं। ए, मोला मारे रे। ए कोन ए झगरा होथे? ये तो मोर घर वाला हे। अउ दे ह मोर घर वाला हे। ए, झन ना जी, मत अपन छोटे भाई में ले कुछ सीख साले, कतका सीधा हे। अउ तैं ह आवारागर्दी करत रहिथस। आज के बाद कहूँ उल्टा सीधा काम करबे ना, तोला बीच चौक म लेके भोमरा घुंटा घुंटा के मारहूँ साले। मोला का देखथस, तोला कहत हे। ले दरी काट, कइसे जीतत हस तेला महूँ देखत। पाए रे सारा, फेर जीत गे रे। तुमन मोर ले कभू जीते हो तेन आज सकहू। तैं अपन पिचका वाले बबा में ले आशीर्वाद लेके आए हस का, धड़ाधड़ जिताईच करत हस। अपन पिचका वाले बबा तीर ले आशीर्वाद लेके आए रहितेंव ना, तुंहर चड्डी ओढ़ना कपड़ा कुछु नइ बांचतिस। देखे, हारे तुमन ह पिसाब मोला लगत हे। तो मैं मूत के आत हंव। अरे बने इही कोती आके गोठिया ना। कतका मया करथस तैं मोर ले? जतका मया तोर दाई ह तोर बाबू ले करथे, अउ विराट कोहली अपन आरसीबी टीम ले मया करथे, ओखर ले सात गुना मया मैं तोला करथंव वो। बे, तुमन कइसे करत हव? तैं ह बे साले फर्जी ददा के आगू म सिधवा बनत रहे। नहीं गा भैया, ये नोनी हे। नोनी काबर कहिथस? अरे रहा ना वो, नहीं गा, भटकत भटकत ओधा कोती आ गे रिहिस, तैं रद्दा बतात रहे। वो ओधा म आए नइ हे रे, ओला ओधा म लाए हस। चल ना घर म तोर पापा में सोटवात हंव। तोर असन फर्जी के बात ला पापा कहाँ पतियाही, अउ आज जुआ खेलत रहे कहीं, मोला कुछु नइ करे। अउ तैं टुरी ओखर हाथ ला काबर धरे, चल भाग अपन घर कोती। अरे मैं एखर हाथ ला कहाँ धरे, ए मोर हाथ ला धरे, छोड़ ना, मुड़ी ल ढांकन दे। त तैं तो ओढ़नी उड़नी कुछु नइ धरे, छो मुड़ी ढांके बर। ये कलयुग रे राजा, चल भाग कहत हंव त। ए दे ओ लाल भाजी लाए हंव। ए दे गा पापा, आज फेर जुआ खेलत रहिस। नहीं गा, नहीं खेलत रहेंव मैं। बे! बोल दव का साले ल हंसिया म रे, गांव म मोर कतका इज्जत हे, मोर नाक ल पूरा कटवा देच। अउ दबा के बने टांग ना गा। खेले हंव पापा, फेर 15,000 घलो जीते हंव गा, ए दे। साले मोर राम जइसे राजा बेटा बदनाम करे से तहीं खेले होबे साले। हाँ, वही खेलत रहिस हे, टूरी घलो घुमात रहिस हे। जखान हंसिया ल गा तैं नइ पउलस त मैं पउल देथंव।